अस्सलामुअलैकुम जी शमा अवां चयो पे शालुनि जे लाइ जी बिल्कुलु तव्हां ॾिसी सघो था ही शॉल्स आहिनि सेल्फ ते कमु थियल आहे सेल्फ वाइटेड विथ मिरर वर्क ऐं कम जी नफ़ासत पे अमी ॾिसंदा हूंदा जेकॾहिं जीअं अवां डिमांड कंदा रहंदा त उन हिसाब सां शयूं अव्हांखे ॾेखारींदो रहंदुसि लाइव तव्हां ॾिसी सघो था त हिन जी हिकु पासे पटीअ ते कमु थियल आहे ऐं हिन जी जेका क़ीमत आहे उहा 4,500 रुपया आहे हे शाल आहे ऐं हे तव्हां ॿी शाल ॾिसी सघो था जंहिंजे कम जी नफ़ासत ऐं कलर बि अव्हांखे बख़ूबी नज़र ईंदा हूंदा ऐं प्योर हैंडमेड आहे अव्हां बैक साइड ॾिसी अंदाज़ो करे सघो था शयुनि जो हिते सॼो कम सां वटि हैंडमेड आहे तव्हां हिन जी क़ीमत बि ॾिसी सघो था हिन जी क़ीमत सिर्फ़ु 6,500 रुपया फुल एम्ब्रॉयडर्ड आहे हुन ॿिन्ही पासनि ते तव्हां कम जो जाइज़ो वठी सघो था इन खां अलावा तव्हां हे सेल्फ प्रिंट ते शाल आहे जेका तव्हां ॾिसी सघो था जंहिंजी क़ीमत 5,500 रुपया 5,500 ओनली हुन खां अलावा तव्हां ॾिसी सघो था हे शाल ब्लू कलर लाइट आसमानी कलर कम हुरमिच ऐं विथ मिरर वर्क कलरफुल कमु आहे ऐं हुरमिच डार्क ब्लू में थियल आहे ऐं हुनजी क़ीमत जेका आहे सिर्फ़ु 7,500 रुपया आहे तमामु फुल कमु थियल आहे ऐं फुल मिरर वर्क आहे हिन तरीक़े सां तव्हां सॼी शाल ते मिरर वर्क थियल आहे तव्हां जाइज़ो वठी सघो था इन खां अलावा तव्हां हिन ते ॾिसी सघो था हीअ बि हिकु शाल आहे फुल मिरर वर्क आहे बलोची कमु आहे ऐं हिन जी जेका टोटल क़ीमत आहे सिर्फ़ु 5,500 रुपया हिन में शीशा वर्क आहे इन खां अलावा मां हीअ शाल बि ॾिसी सघो था मिरर वर्क आहे तमामु वॾो बंच आहे गुलाबी कलर जो कलर थियल आहे पिंक कलर ऑन ब्लैक फैब्रिक हुरमिच वर्क विथ मिरर्स एंड प्राइस इज ओनली 8,000 rupees it's a very cheap price you can see one another Huramich shawl with light blue color light sky color you can see 5 mirrors on each bunch with a fully mirror work with a red embroidery work असां गॾु हे ॿी शाल में ॾिसी सघो था लाइट ग्रीन कलर सेम मिरर हिननि ॿिन्ही जी प्राइस आसमानी ऐं ग्रीन कलर जी प्राइस 7,500 रुपया ओनली तव्हां हीअ बि ॾिसी सघो था हे चादर आहे चादर जी प्राइस काग में अव्हांखे ॿुधाए छॾी आहे हे कमु तव्हां ॾिसी सघो था ग्रीन वर्क ब्लैक कलर चादर आहे हे ब्लैक कलर जी जंहिं ते उन्हीअ जो कमु थियल आहे तव्हांखे मिरर नज़र ईंदो ॾिसी सघो था महिरबानी थैंक यू